तो हेलो गाइस, आज हम निकल चुकल बनी अपने गांव से 60 किलोमीटर सासाराम, जो कि बैटरी वाली गाड़ी से पूरा एक रिकॉर्ड में बा कि जो कि सासाराम से हमनी के पनवारी जाए के बा। तभी फटाफट हमनी के स्टेशन से बाहरी निकले के कोशिश करत बनी जा कि हमनी के बहुत जल्द सासाराम से पनवारी खाती फेन से बैटरी वाली सीएनजी गाड़ी धरी जा। धइला के बाद पूरा वर्ल्ड में कहतनी कि सीएनजी गाड़ी बैटरी वाली से कोई भी अतना सफ़र नइखे कइले। काहे कि हमनी के अपने ही गाड़ी से, अपने ही शोरूम के गाड़ी से हमनी के जो कि पनवारी खाती सफ़र कइले बानी जा। और आप सब देख सकत बानी कि हमनी के पनवारी घाट पहुँचे जा रहल बानी जा। तो आप सब ऐसन वीडियो देखल चाहतनी तो चैनल सब्सक्राइब करी, और जो भी टी रिक्शा से जाइल चाहत हवे तो 2 झोंक चार्ज करे के पड़ी बैटरी के। तो हमनी के चार्ज कइला के बाद फेन शोरूम से निकलले के बाद सासाराम से हमनी के पनवारी खातिर निकल चुकल बनी जा। और देख सकत बानी कि रास्ता में कितना बम भक्त लोग के गाड़ी खड़ा बा। तो हमनी को कुछ ही समय में पनवारी घाट पहुँचे जा रहल बनी जा। और रास्ता में आप सब नज़ारा एक बार देख सकत बानी कि कितना खूबसूरत बा और अच्छा भी लागत बा। तो हमनी के कुछ ही समय में बहुत जल्द अपने गाड़ी साइड लगा के उतरे जा रहल बनी जा। तो आप सब ऐसे ही वीडियो में बन रही। तो हमनी के उतरला के बाद अब सोचनी जा पनवारी घाट से चढ़े के काम लगाई। ऐसा वीडियो देखे खातिर आप सब चैनल को सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी।